जिंदगी या तो मौत। ए लड़के, हम किसी को मौत दे सकते हैं, मगर जिंदगी, जिंदगी कदापि नहीं। क्या तुम्हारा यही उसूल है? जी हाँ। पर जवान, आप रहने वाले कहाँ के हो? ओ, तो मेरे रहने का स्थान पूछ रही हो? जी हाँ। तो सुनो, भारत भूमि के मध्य से बसा प्यारा सा छत्तीसगढ़, जिला बालोद, गौरव ग्राम निपानी का रहने वाला हूँ मैं। ओहो, तो तुम वो छत्तीसगढ़ के रहने वाले हो जहाँ पर देवी देवता का पुण्य धरा है? जी हाँ। जिसके दर्शन से पापियों का पाप धुल जाता है। बिल्कुल सही। पर मैं तो सुनी थी कि छत्तीसगढ़ के लोग बड़े भोले भाले होते हैं। वो तो है ही। लेकिन आपका दिल तो पत्थर है, पत्थर। जबान संभाल के बात करो। ओ जवान, आप तो खामखा नाराज हो गए। जवान, जब से मेरी माँ बाप इस दुनिया को छोड़ के गई है ना, तब से मैं अकेली सी हो गई हूँ। जवान, क्या आप मुझे छत्तीसगढ़ ले चलोगे? जी नहीं, हम किसी भी अनजान व्यक्ति को अपने साथ नहीं ले जा सकते। प्लीज जवान, ले चलो ना। ए लड़की, हमारा रास्ता छोड़ो और हमें जाने दो। अरे दिल कहे रुक जा, रुक जा, तू यहीं पे कहीं। दिल कहे रुक जा, रुक जा, तू यहीं पे कहीं। ओह, क्या आवाज है लड़की, मगर तुम्हारा नाम क्या है? जी, मेरी नाम रेशमा है, रेशमा। ओह, रेशमा। पर जवान, आपका नाम? ओह, तो मेरा नाम पूछ रही हो? जी हाँ। तो मेरा नाम जीतूलाल है। मगर रेशमा। हाँ। क्या तुम हमारे साथ छत्तीसगढ़ जाना चाहती हो? हाँ जवान, मैं छत्तीसगढ़ जाना चाहती हूँ। बात तो ठीक है रेशमा, मगर हमारे छत्तीसगढ़ के लोग ना सिर्फ छत्तीसगढ़ी भाषा में बात करते हैं। क्या तुम छत्तीसगढ़ी भाषा बोल सकती हो? मैं छत्तीसगढ़ी भाषा अच्छा तरीका से जानत हूँ भी अउ बोल भी सकत हूँ। काबर के मोर माँ बाप ई छत्तीसगढ़ के रहवइया हे, वो तो कमाए खाय बर पलायन करे रहिस। अरे वाह रेशमा, ते तो बहुत अच्छी छत्तीसगढ़ी बोल लेथस। हाँ जवान। तो ठीक है रेशमा, ते चल मोर साथ अपन छत्तीसगढ़। अरे, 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 देख के चल रेशमा, इही आय हमर छत्तीसगढ़। ई छत्तीसगढ़ के माटी कतेक बिच्छल होथे ना? हाँ रेशमा, बड़ा बिच्छल हे, बड़ा बिच्छल हे, ए छत्तीसगढ़ के माटी के पाँव चिटिक, के पाँव चिटिक जाई, के पाँव चिटिक जाई। कोन विधाता तोरे रूप ना अपन घर। ये ना तोर घर? हाँ रसना, अब ते इही पास खड़े रह, मैं अपन बड़े भैया ला आवाज लगा। ले ठीक। ए भैया, ए भैया, अरे घर में तो ताला लगे हे, लेकिन बड़े भैया और माँ बाबूजी का तो पता नहीं है। खैर कोई बात नहीं, पड़ोसी भैया से पूछ लेथों, कहाँ चुके होही। ए भैया। हाँ, कोन जी? भैया, मैं जीतूलाल बोलत हूँ। अच्छा, बोल जीतूलाल, का बात है? भैया। हाँ जी। घर तरफ गे रहेंव गा, देखथों कि घर में ताला लगे रहिस हे। बड़े भैया और माँ बाबूजी कहाँ हे भैया? अच्छा हाँ, तोर बाबूजी के बारे में पूछे जीतूलाल? हाँ भैया। तो लड़ाई में जाए के बाद तोर बाबूजी के अचानक तबीयत खराब हो गया। का? हाँ, तुरंत मैं कहा हॉस्पिटल रायपुर भेजवा हूँ। तोला बहुत जल्दी ही बुलाए भाई। अब बहुत अच्छा करे दिन छुट्टी लेके आ गेस ते, तत्काल ते रायपुर निकल जा। ठीक है भैया, मैं लेट नहीं करूँ, तत्काल निकलत हूँ भैया। हाँ। ये रेशमा। हाँ। पड़ोसी भी ये बतात हे कि बाबूजी के तबीयत बहुत जम से खराब है बोलत रेशमा। अब मोला ना रायपुर जाए लगही। अब ते भी अनजान लड़की, अकेला इहाँ रह के का करबे? हाँ। जब वहाँ से बाबूजी से मिल के आबो ना, तब सब परिवार मिलके ढूंढबो तोर लिए। का? तो ठीक है रेशमा, ते चल मोर साथ रायपुर। चल। श्रद्धा बहन। हाँ बहन। अब चल, हमर हॉस्पिटल की ड्यूटी खतम होगे। हाँ। अब चल सीधा घर जाबो। चल ना। अउ सुन ना। हाँ। रास्ता में थोड़ा हट के चलबे। काबर? काबर कि आजकल के टूरा मन ना शराब पी के एती ओती घूमत रथे ना। घूमत तो रथे। ओकर से दिक्कत हे ना। हाँ। थोड़ा हट के चलबे। हाँ। चले? चले। चल। मार दूंगा, काट दूंगा मैं। मैं फुल पिया हुआ है। पीने का मजा तो बस गांव में है यार। साला शहर में रखा ही क्या है? पीने का मजा बस गांव में ही है। कोन हे रे बमियात आवत हे? ये? ये कहाँ पहुँचा ले? अरे मैं अपने पैसे के पिया हूँ यार। मैं कहत रहेंव समिति वाला भैया मन एकाध ठन दे दे का? अरे मैं हिसाब लेके चलता हूँ भाई। ऐसे? नहीं। माने खुद के पैसा पिए कहिके? मैं खुद के पैसा पिया हूँ भाई। ओकर सेती हल्ला करत हो का? हाँ। अंडा रोल वाला मिले रिहिस ओ। का बोलत रहिस ओ? अंडा रोल वाला हे। खा के रेंग दिस यार, पैसा देबे नहीं करिस कहत रहा। तो काबर दूँ मैं ओकर पैसा ला? पैसा नहीं रहा, काबर खाथस? ओकर अंडा घोला रहिस हे। वाह, तो काबर खाए होबे? नशा हालत में भले खा देंव मैं, हाँ। कैसे नशा हालत में कहीं खा देबे का? कैसे खा चीज ला खाबे कि कहीं खा देबे? दे देबे ओकर पैसा ला? नहीं देंव यार मैं, हाँ। मार खाबे, मैं नहीं जानों। हट गया से मुँह से। चले बा? ठीक नहीं लगे। चले बे? बता दे। चल, चल। ओ यस, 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 yes. कैसे? तोर आँखी दिखथे कि नहीं दिखे? धक्का मार के चलत हस। मेरा आँखी नहीं दिखा तो नहीं दिखा, तुम लोगों का आँखी भी नहीं दिखा। एक जवान लड़की और एक जवान लड़का धक्का मार रहा। तें मारिस कि हमर मन धक्का? ए लड़की, काय होगे? जो भी बात करना है तुम उठा के बात करो। चल तो यार। कोन जनी काला खा पी के मनमानी करू? ए काला खा बताओ नहीं। हम कते कर अंदर वाला बेचारे कर गए थे। कते कर अंदर खा पता नहीं। पैसा भी नहीं बता के दिया। तो जा ना तो अंडा वाला पर मैं तीन पैसा पटा के आ जाते हैं। हमन काबर पटाबो? देखाए बर आओ। चल, एक समझ चला। चल जाओ। फाड़ के रख दूं मैं। कोन ला फाड़ देते, कोन ला फाड़ दे? मोर कपड़ा ला कथों। ज्यादा नाटक करबे ना, तो खुजली के इंजेक्शन लगाऊं मैं। त मैं खजवा नहीं सकूं का? अब खजवा नहीं सकूं करत हस। जितना बेर के आहूं ना, उतना बेर के तो देखा तो बता दे। नहीं देख सकत ते चले जा। कहाँ? जहाँ कोई आता जाता नहीं चल, है। चल, चल, चल। काट के रख दो। कोला काट दे, कोला काट दे। कुकरी काट हो कथा। तोरे असन मन हमन हमर गांव बर्बाद करके रखे हैं। त ते दू बेनी गांठ के कौन से गांव ला बात करत है? कैसे? तोर खंगी का का? हाँ, खंगे। का खंगी? पूरा दाई खंगे। आई तो हमरा नहीं का? तो मैं जाना तो का? जाना तो का सब? चलिए। चलिए। ए, ए, का है? कुछ नहीं है कथा। चल, एक समझ चल। ए लड़की। का होगे का? का नाम हे लड़की के रे? काबर का? मतलब हे तभे पूछत हों का? का जरूरी काम हे का? बता दे प्लीज। एकदम जरूरी हे। का? तो एकर नाम का? एकर नाम कमला हे का? ए, कमला? काई? अब बनाबे हमला। चल हट। ये बिजी, ये बिजी। ये फिर पिखा के गिस गा? ये बिजी। वाह, तोला अति खुश नहीं हे। दीदी कैसे बिजी बिजी का रस का हे? दीदी। का हे? मोला टेंशन हे वो। तोला का टेंशन होगे गा? मोला भांटो के नाव ले टेंशन हे। त कस गा? पीबे त तोर भांटो बने हो जाही। मैं कहाँ कहाँ तोर दाढ़ी वाला संग धरा दे दीदी। धरा दे त का पछतावा था? दीदी। काय? मैं आज फुल पिया मैं। कतेक से पी डारिस गा? एक बाटल। एकदम ही छदरहा हो गेस गा कि एक एक बोतल पीतेस गा? आवाज में फुल पैक बोला तो तोड़ के। त का बात हे तोर बोलना गा? मैं नानचुक के दीदी मानत मानत, मैं तो आज ले दीदी मानत हूँ। मानत हस गा? अब ते नाराज समझा, ते कहीं समझा। काबर नाराज करहूँ भाई? मैं आज के बाद तो दीदी नहीं माना। चंडाल तो। मैं आज फुल पिया, मैं दूसरा मानहूँ तोला। का मानबे तू गा? बहिनी। अरे हाँ। दीदी अउ बहिनी एकेच तो इसका गा? ते मोर बहिनी आय। हाँ भैया। मैं तोर भाई आंव। हाँ भाई। ये तोला खून छोड़े हस बहिनी। तो तोर भाई छोटू लाल हे तो। मैं तोला खून छोड़े ना, त फिर ते हाँ हस गा। बहिनी। हाँ। ये दुनिया में कोनो नहीं हे बहिनी। हाँ। पीथस ना, त तोरे बड़बड़ उसरथे गो की। ये मोर एक झन बहिनी हे तो। चुप ना भाई, तोला रोवा दे, तू मोला रोवा सी लागथे गा, चुप ना भाई। बहिनी। हाँ। मैं सारी मार देवा। चुप ना गा। ए बहिनी। काय गा? 46-47 दिन होगे घर ले निकले हन ते वो। हाँ। मोला बिक्कट शौक लागथे दीदी। मछरी खाए के। हाँ, तो दलिद्दर नहीं तो। ए, तो भांटो ह बने नहीं हे, अउ तो मछरी खाए बर उसरे हे। ये बहिनी। काय? 200 रुपया रखेस का वो? या कइसे करबे गा? मोर भांटो मोर बर दू पौवा लाथे। वाह, ए तोर हाथ गोड़ ह बने चलत नहीं हे, अउ आज भांटो वो चल चुपचाप रह हॉस्पिटल में चल। ये बहिनी। काय? वाह। हाँ, ये तो डॉक्टर देखी कुकुट्टा मारही तो। वाह। अरे कौन है रे? ए? अरे निकाल उसको बाहर, बता रहा हूँ मैं। ए! क्यों रे, तेरे को पता है कि नहीं? कौन? नशे की हालत में हॉस्पिटल में आना मना है ना? ए, कौन? अरे मैं डॉक्टर बोल रहा हूँ हॉस्पिटल से। ए डॉक्टर। क्या? तू बाहर निकल। अरे पहले तू बाहर निकल। तू बाहर निकल। क्या करोगे मेरा? मैं तेरे को सूजी लगा दूंगा। हरामखोर कुछ भी बोलता है। ते दुनिया सूजी बैठा, मैं तू ही सूजी पेल दूं मैं। ले चल इसका। बात कर समझ से। यार, ज्यादा के अच्छा नहीं लगे, थोड़ा बता दो। कौन जानू? मामा। कौन फूलमती? मामा। तोर बेनी कैसे निकलत हे फूलमती? ए मामा! का भांचा? का हो गया आप बता? खुश रहो मामा। सबो नशा उतर गया। के दे डहर ले आथस भांचा? बस मामा, लड़ाई खत्म होते घर आके पड़ोसी भैया से पता चलिस कि बाबूजी के तबीयत खराब है। अब मैं तुरंत यहीं आता हूँ मामा। ये मुँह छुट्टी ले बर जात रहे भांचा। कोई बात नहीं मामा, बाबूजी तो ठीक है ना? हाँ, बने। लेकिन मामा, काय? जब ले आहा तब ले देखथों गा, मुंह में टावेल रखे हे, का होगे गा? ओ, दाढ़ा पिरात हे भांचा। दाढ़ा पिरात हे? त डॉक्टर से दवाई नहीं मांग लेते मामा? खाओ। खा? हाँ। ते लाल लाल काय हे? दवाई के रंग हे। दवाई के रंग हे? हाँ। ले कोई बात नहीं मामा, ठीक हो जाए। ले चल। ले आ। ये नहीं, ये भांचा, ये जगना का बुगना का कोन हे यार? ये लड़की है मामा। ये लड़की है? हाँ मामा। और यार, ये सही लड़की है, भगवान कसम, ये लड़की से मैं दूसरा भी कहा रहे हो, ये लड़की से। वो गे रिहिस लड़ई जी? नहीं मामा। हाँ। जब भारत अउ पाकिस्तान के बीच युद्ध होइस हे ना, हाँ, हाँ। तो मुठभेड़ में लड़की के माँ पिताजी मारे गे मामा। तो मन कहाँ गे रिहिस हे? खाए कमाए बर गे रिहिस मामा। वो पाकिस्तान का? हाँ मामा। हाँ, ते लड़की भाई बहिनी? कोई नहीं हे मामा। ये लड़की एके झन हे? ये लड़की अकेली अनाथ होगे मामा। त का किहिस हे तोला? ये बोलिस हे कि मैं तोर साथ छत्तीसगढ़ जाहूँ बोलिस मामा। हाँ। तो साथ लेके आहूँ मामा। ओ छत्तीसगढ़ जाहूँ किहिस तहन ते ले आएस? हाँ मामा। बढ़िया करे भांचा। जेन टूरी मन के दाई ददा नी रहय, जेन टूरी मन के भाई बहिनी नी रहय, तेला हमर घर ला ला कोई लाज जाथे। ये दे तरिया बाट कोती इसने मन बर आबादी मांगहूँ, अउ लाइन के बर तरिया तीरे तीर इसने मन ला बसाहूँ मैं। का करही हमर छत्तीसगढ़ में? हाँ। ए ह रोजी मजदूरी करही मामा। इही मजदूरी करही। देखबे खेत में सटा खेत निकल नहीं सके ते हा। चुप ना मामा। आओ मजदूरी वाली दाई, तो लई चोपी में धसात हो आ। ये। बाबूजी, बाबूजी, तोर अतना पानी स्थिति कैसे खराब होइस बाबूजी? बाबूजी, ते मोर से बात कर ना बाबूजी, ते मोर से बात कैसे नहीं करत हस बाबूजी? कुछ तो बोल बाबूजी, कुछ तो बोल बाबूजी, कुछ तो बोल बाबूजी। टोनहा का करके मामा सन गोठियाए छोड़ दे हे, आते भर दादा था। कुछ तो बोल बाबूजी, कुछ तो बोल बाबूजी। लेकिन मामा, बाबूजी मोर से बात कैसे नहीं करत हे? ओला डॉक्टर मना करे हे। डॉक्टर मना करे हे? ओ कोई गोठियाइस, तो ओकर बीमारी बढ़िस। लेकिन डॉक्टर कब तक मना करे हे मामा? 25 साल तक। 25 साल? का जी, 25 साल ले तोर ददा इशारा बोली में चलही। यहाँ तक तोर ददा के इशारा तोर दाई नहीं समझ सके। ले देख, मैं समझथों। वो जरूरत पड़थे त मोला बताथे वो। तब तोर ददा में निपटात हों मैं। कोई बात नहीं मामा, बाबूजी तो ठीक हो जाही ना? हाँ, ठीक हो जाही। लेकिन मामा, काय? जब ले आए हों तब ले देखथों गा, बाबूजी ला देखत हों, हाँ। माँ ला देखत हों, अउ संगे संग तोला देखत हों मामा। हाँ। लेकिन मोर बड़े भैया कहाँ हे मामा? ओकर से मिले बर मोर मन एकदम ललायित होवत हे मामा। वह चंडाल ला ते हा बड़े भैया कथस जी। मामा! जबान संभाल के बात कर मामा। मोर सामने मोर बड़े भाई के अपमान, ये कदापि नहीं सही सकों मामा। थू। बढ़िया भांचा, तोर बाप के अतिक सेवा करे भांचा, आज ते मोर कॉलर पकड़ दे भांचा, आज बुढ़त काल में मोर कॉलर पकड़ दे भांचा। सबो बटन ला तोड़ दे। बात का हे मामा, साफ साफ बता। ते गेस लड़ई में, भांटो गिस हेमंत के आँखी के इलाज कराए बर, आँखी दिखिस, घर में झगड़ा मता दिए। कौन? बड़े भैया मामा? मोला बंटवारा दे कहिके, भांटो कथे, आन दे रे जीतू लाल लड़ई ले, तहां ले लेबे तोर बंटवारा, मोला भी होना कि तोर बाप ला धकिया दिए। बड़े भैया बाबूजी ला धकिया दिस मामा? तोर बाबूजी के तबीयत खराब होगे, तुरंत दीदी खबर करिस, अबे भाई, तोर भांटो के तबीयत बहुत जोर से खराब हे। खबर ला सुने, पल्ला दौड़त आए तुंहर घर। आके देखे तुंहर घर में पैसा नहीं रहिस, फेर मोर घर गेंव, अब मोर खुद के जमीन ला चलती 50,000 में बेच दियो। तोर खुद के जमीन ला मामा? बिना लिखा पढ़ी के। अउ लेग के तोर बाप ला हॉस्पिटल में भर्ती करे, खून के जरूरत पड़िस भांचा, मैं अपन शरीर से तीन-तीन बाटल तोर बाबूजी ल खून देंव। तोर शरीर से मामा? डॉक्टर कथे, एकर शरीर में बिकट खून हे रे, एकर खून ओवरफ्लो होत हे। अइसे कहिके एक बाटल अउ निकाल डरिस। ओ खून ला कहाँ करिस ते पता नहीं चलिस। अउ आते उनेस न पुनेस मोर कॉलर पकड़ दे भांचा। मोर से गलती हो गई। आते मोर कॉलर पकड़ दे भांचा। मोर से गलती हो गई मामा। ले चुप मामा। चुप मामा। चुप ना मामा। रुक ना भांचा। बात तो ठीक हे मामा। हाँ। लेकिन वो कायर, वो हत्यारा, जे राजा जइसे आज मोर घर में राज करत हे, वो कायर के का किया जाए मामा? ए भांचा। हाँ मामा। 1 डिसमिल जमीन बर भाई भाई में का होथे, तुंहर बताए लोग हे, टोनहा का करके। मैं समझ गया मामा। हाँ। ते चल मोर साथ घर, ओकर बाद देखहूँ कायर के का हश्र करत हों। ले चल भांचा। भांचा। बाबूजी ला? अरे हाँ यार, ए बहिना। हाँ, काय गा? ये गुड़िया। हाँ मामा जी। भांटो रेंगात लहू ना। क्या चल पाय गा मामा जी? नहीं चल पाय गा तो कहीं कुछ जोर देना। चलिए ठीक है, हम लोग व्यवस्था करके ले आएंगे। का व्यवस्था करबे? ऑटो से ले आएंगे। अउ पैसा? पैसा है, आप फिक्र मत करो। हाँ, पैसा रहे अगर मत रहे, ये दे बैग तो रहे, भले वो खाली पड़े रहे वहाँ। ले चला भांचा। आ जा, आ जा। ये मामा। भांचा। घर तो पहुंच गए मामा। हाँ। लेकिन वो कायर, हाँ। वो कपटी, वो तो मोर बड़े भैया होथे मामा। वो कायर ला आवाज लगाओ ते लगाओ कइसे मामा? ये भांचा। हाँ मामा। तोरे जैसे महाभारत में कुरुक्षेत्र के मैदान में अर्जुन किहिस कोन ला? भगवान कृष्ण ला। कन्हैया, मैं कैसे धनुष उठाऊं कन्हैया? ये भीष्म पितामह, गुरु द्रोणाचार्य, देख तो कन्हैया, ते पूरा मोर परिवार सकलाय हे, मैं धनुष नहीं उठा सकों कन्हैया। वही समय भगवान कृष्ण हंस के बोलिस, अर्जुन, जेला ते मोर ए कहत हस अर्जुन, वो तोर नोय। वो दिन ला याद कर अर्जुन, जब भरे समाज में द्रौपदी ल खींच के लाइस, त तोर परिवार कहाँ रहिस जी? जेला ते आज मोर ए कथस, तोर नोय अर्जुन, इही मौका हे अर्जुन, अरे उठा धनुष अउ छोड़ बाण। भगवान कृष्ण के कहना ला मानिस अर्जुन हा। रट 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 छोड़िस बाण। कौरव के करिस नाश, पांडव हा करिस राज। भगवान कृष्ण बरोबर तोरो ममा छोटू लाल कहत हों भांचा। हाँ मामा। मार के निकाल भांचा, मार के। अरे राज करके खाबे टोनहा, राज करके। अरे ममा के नाम ल त लेबे पल्लोखिया। मैं समझ गे मामा। भांचा। अब देखो कायर के दिक्का हाथ रखा था तेरा। हाँ। अरे हेमंत, बाहर निकल। निकल बाहर। कायर जैसे छुप के बैठे हस रे हत्यारा, बाहर निकल। बाहर निकल। वापस आ गए। जीतूलाल, आ मोर गले से वही दे, वही, वही, वही। और नजर के सामने से दूर हट रे हत्यारा। ते कैसे बहके बहके जैसी बात करत हस मोर भाई? अरे मैं बहके बहके जैसे बात नहीं करों रे कायर। अरे मैं तो भारत और पाकिस्तान के युद्ध में गे रहेंव, लेकिन मोला का मालूम कि मोर खुद के घर में एक आतंकवादी छुपे हे। ऐसे का बिगाड़े रहिस बाबूजी, जे तोर आँखी के इलाज करे। आँखी दिखिस, आँखी दिखिस त घर में झगड़ा मचा दे। जब बाबूजी के तबीयत खराब होइस रे कायर, ये घर में एक फूटी कौड़ी नहीं रहिस। वो तो मामा भगवान जैसे, जे अपन खुद के जमीन ला 50,000 में बेच के बाबूजी के इलाज करे। तब? जब खून के जरूरत पड़िस रे कायर, मामा अपन खुद के शरीर से तीन तीन बांटा बाबूजी ला खून दिस। ले काकर मामा इसने भोग के खून दे दी। तब कहीं जाके बाबूजी के आज स्थिति हे। लेकिन ते बाबूजी ला लेके कहाँ जाबे? तोला तो दौलत से प्यार रहिस ना, अब बाकी किसे से नहीं। भांचा। हाँ मामा। यही सोचे रहिस भांचा, अरे जीतूलाल देश के खातिर शहीद हो जाही, ते घर के नंबरदार मैं हों कहिके सोचे रहिस कुछ और भांचा। हाँ मामा। होगे कुछ और। मारने वाला से बचाने वाला बढ़ के होथे भांचा। आज काकरो बिगाड़ नहीं करे हा, त देखत हस आज ये दुनिया ला। मामा। भांचा। अगर ये कायर ला बंटवारा लेना रहिस हे। आज यदि तो लड़ाई ले लेतिस अपन बंटवारा, त एकर तो सैतन रहिस। मामा, ये कायर के का किया जाए मामा? भांचा। हाँ मामा। एला सीधो मत जान भांचा, ये बड़ा कपटी हे, कपटी। ऊपर में राम राम, तरी म कसाई, चिखले रे मनी राम शक्कर मिठाई। सीधा उंगली में घीव नहीं निकले भांचा, उंगली टेढ़ा घुमाबे त घीव निकलथे। अभी तोर बाप बड़ हे सीरियस, यही मौका हे भांचा। अरे मार के निकाल भांचा, मार के। अरे राज करके खाबे टोनहा, राज करके। कम से कम तोर छोटू मामा ल तो याद करबे पगला। हाँ मामा। अरे हेमंत, एती आ। लगथे कायर अइसे नी माने मामा। का देखत हस भांचा? झिल्लात निकाल अउ दे भगा बदोला। एती आ रे कायर। जांगर चलत रही हे अउ दोनों बेटा के बीच में थथमिर थथमिर करात हे। अउ जांगर ला संभाल, ले दे कभी उठुल बैठुल करे सीखत हे। मार ले जीतूलाल, जी चाहे मार ले भाई, हर बुझा ले अपन दौलत की प्यास, ताकि कोई अरमान बाकी मत रहे। अरे जी तो चाहत हे रे कायर, तोर खाल खींच के कौआ गिद्ध ला खिला देंव। आज मैं कतना खुश हूँ मोर भाई, जे अपन छोटे भाई ला, अपन बड़े भैया ला, अतना बड़े बहुमूल्य हार पहिनात हे। हाँ, हे तोर बहुमूल्य हार के कर्जा ला, हे मैं कइसे अदा करहूँ मोर भाई? अरे मैं तो सदा सदा के लिए ऋणी हो गेंव रे। लेकिन जीतूलाल, सुन सकथे तो मोर एक बात सुन ले मोर भाई। अउ कुछ बाचे हे रे कपटी? हाँ जीतूलाल, हे तोर कपटी भाई ही कहत हे। सफाई मारही भांचा, सफाई। हम अउ का कर सकथे यार? हे दिया दाई, दाई, आज तोर सारी वादा ला तोड़ के हमर मरे दाई के मांस ला खा के कहत हों दाई। हे अपन छोटे बेटा के सिर में हाथ रख के कह कि जो कुछ मैं कहत हों गलत बात नोहे। जीतूलाल, अइसे मैं का गलती करे रहेंव मोर भाई, जे तोला नौकरी में भेजेंव? तोर नौकरी में जाए के बाद घर में का का षड्यंत्र रचे गे जीतूलाल? अउ ये सारी षड्यंत्र रचने वाला एक काला नाग। मैं का सुनत हों मामा? गरम मत कर। और एक लत्ता दीते, तू मुटका चमका देतेंव मैं, हाँ। मार रे मामा, वइसे भी मैं तोर सामने में खड़े हों। हट, माछी मारे हाथ गंदा हे। जेकर उभरौनी में आके दाई ह सरी काम ला करे हे। यहाँ तक कि दुनिया में मोला दर दर के ठोकर खाए बर छोड़ दिस मोर भाई। वो तो भगवान की इसी कृपा, जे डूबते ले तिनका के सहारा कथे, मोर आँखी की रोशनी वापस आ गे। मोला अपन छोटे भाई की याद आइस कि कहीं अगर मोर छोटे भाई अगर नौकरी से वापस आ जाही, तो मोला घर में नहीं पाही ते भैया भैया कहिके अपन प्राण ला त्याग दिही। घर में दाई का करत होही, बाबूजी का करत होही। जब ये सोच के घर में आएंव जीतूलाल, तो घर में आके बात पता चलिस कि बाबूजी की तबीयत खराब हे, जेकर इलाज के खातिर ये सारी संपत्ति ला 2 लाख रुपया में गिरवी रखे हे। वो 2 लाख रुपया ला मैं अदा करेंव। वो आपसी कागजात वाला भैया कथे कि आपसी कागजात ला मैं काकर नाम से बनाहूँ किहिस। मैं कहेंव अपन छोटे भाई जीतूलाल के नाम से बना दे कहेंव। अउ तोला अभी भी विश्वास नहीं होत हे मोर भाई, तो देख स्टाम्प, ये तोर सामने। ओ मोला सब काबर देखत भांचा, ओ सब डुप्लीकेट हे, ओ चीर के भुर्री में डाल दे। आय बाल देखत रथे कोन हा का के हा। वहां से कहा सीधा हॉस्पिटल, हॉस्पिटल में आप बात देखो का, वहां बाबूजी पड़े रहे बेहोश, ना वो दाई के पता, ना तो मामा जी के पता। ओतका बेर में चाय पिए गे रहेंव भांचा, मैं हा चाय पिए, अउ तोर दाई हा 5 किलो जलेबी लेके जन खाए हे। पैसा नहीं पटाए भांचा, नहीं पटाए गा। डॉक्टर से सलाह लेंव, तो डॉक्टर कथे तोर बाबूजी ला हार्ट अटैक की बीमारी हे, जेकर इलाज के खातिर तीन बाटल खून के जरूरत पड़ही किहिस। मैं अपन शरीर से तीन तीन बाटल खून दे हंव मोर भाई। तो मोर तीन तीन बाटल खून ला वो डॉक्टर का करिस होही? मोर तीन तीन बाटल खून ला वो डॉक्टर का करिस होही? हो, तोला अभी विश्वास नहीं होत हे ना मोर भाई, तो देख, ए बेटी का रिपोर्ट, ए तोर सामने में। बस, मोर तीन बाटल खून ला वो दूसरा के चघा दिस। सबो खून मोर कइता हो गे, सबो खून मोर पानी बह के बोहा गे। हाँ, तोरे जवार रे डॉक्टर, अंते खून ला तंते के डाल दिस रोगहा। जीतूलाल, अभी भी तोला सबूत अगर तोला झूठा लागत होही मोर भाई, तो उठा हंटर, अउ बरसा ले अपन भाई के ऊपर। वाह जीतूलाल, मैं तोला का समझे रहेंव मोर भाई? अरे मैं तो तोला भारत भूमि के सच्चा सपूत समझे रहेंव रे, लेकिन तैं, अरे तैं तो कपूत निकलेस रे कपूत। मैं तोला लक्ष्मण जानेंव मोर भाई, जे अपन बड़े भैया के खातिर 14 वर्ष के वनवास ला काटे बर अपन नींद नारी ला त्याग दिस। अरे मैं तो तोला भरत जानत रहेंव रे, लेकिन तैं, अरे तैं तो दुर्योधन निकलेस रे दुर्योधन। हे जीतूलाल, कहीं दिन बर बाबूजी के चरण छू के कहे रेहेस, हे बाबूजी, हे मैं अपन बड़े भैया ले बड़े भैया की तरह नहीं, बल्कि एक पिता के समान नहीं मानहूँ कहिके। लेकिन आज पिता समान बड़े भैया पर कोड़ा बरसाए के पहिली तोर हाथ नइ कांपिस रे। जीतूलाल, तोला दौलत चाहिए ना मोर भाई? ठीक हे जीतूलाल। अरे धिक्कार हे सब दौलत, जेमे प्रेम नाम की चीज नहीं हे। अरे धिक्कार हे सब परिवार, जेमे शांति नाम की चीज नहीं हे। हे तोला मुबारक हो भाई, हे तोर परिवार, हे तोर दौलत ला। लक्ष्मी, चल भाई, हे दुनिया में निकल जाबो, कोनो जगह भीख मांग के जी लेबो लक्ष्मी। परिवार हमर लायक नहीं है भाई। चल लक्ष्मी। चल निकलो बाहर। तुही मन बेरा थोर के रुको। अउ डबल घर में मत आओ। चल भगो इहाँ ले। तमाशा करे ला आहू इहाँ। चल जाओ। नहीं, अब अतना बात ला सुन के मैं चुप नहीं रह सकूं, ना मैं अब जिंदा लाश बन के नहीं रह सकूं। हेमंत, ते आ जा बेटा, आ जा हेमंत, ते घर छोड़ के कहीं मत जा बेटा। बाबूजी। हेमंत। आ, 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 ते आ, आओ झपा जा। जा, आओ जा, तो जाके तो हमें बता दे थोड़ा। हेमंत, मैं का जानों बेटा, मोर घर में अइसन अइसन षड्यंत्र रचथे करके हेमंत। मैं जाने रहतेंव तोला घर से बेघर नहीं करतेंव बेटा। तोला मैं अपन हाथ से मार के निकाले हूँ हेमंत। ये दुनिया में दर दर के ठोकर खाए बर तोला मजबूर करे हूँ बेटा, लेकिन अब घर छोड़ के ते कहीं मत जा हेमंत। नहीं बाबूजी, मोला विवश मत कर बाबूजी। हाँ बेटा। अगर मोर घर छोड़े से अगर मोर छोटे भाई ला खुशी मिले बाबूजी, तो मैं खुशी खुशी घर छोड़े बर तैयार हूँ बाबूजी। नहीं बेटा, ते कहीं घर छोड़ के कहीं चल देबे तो तोर बिना तोर बाप जिंदा नहीं रह सके हेमंत। नहीं बाबूजी, मोला विवश मत कर बाबूजी। हाँ बेटा, ये दे बूढ़ा बाप ला जिंदा देखना चाहत हस न हेमंत, तो तोला घर में रहे ल पड़ही बेटा। ले ठीक है बाबूजी। बता दे, बता दे रे दुष्टी, अभी बता दे जीतूलाल के हेमंत कहात हे बात सत्य करके, ताकि ओला विश्वास तो हो जाए। जीतू बेटा, हेमंत कहात हे सही बात हे का? मैं तोर मामा के बात में सारी कहानी मोर गलती ध्यान में मत लेबे बेटा। मोर गलती ध्यान में मत लेबे जीतूलाल। बस कर ना, बस कर। वाह माँ, वाह। अरे का एक दिन बर तोर बेटा ला जनम दे रे माँ। अरे जनम दे से पहले अपने बेटा ला गला दाब के मार काबर नहीं दे? ताकि आज ये तोर बेटा ला एक दिन देखे ले मिलती। अरे मैं तो तोला कौशल्या समझे रहेंव महतारी, मगर ते कैकई निकले माँ कैकई। जे बड़े भैया राम के, हाँ? अरे तोला तो माँ कहे में भी शर्म लगथे। माँ, ते मोर नजर के सामने से दूर हट जा। ते मोर नजर के सामने से दूर हट जा, माँ। बाबूजी, ते मोला का अरमान लेके भेजे रहे बाबूजी? आज वो अरमान ला तोर बेटा पूरा नहीं कर सके बाबूजी। अरे मैं पापी हूँ, मैं अत्याचारी हूँ, मैं कलंकित हूँ बाबूजी। मोर जैसे बेटा ला ए दुनिया में जिए के कोनो अधिकार नहीं है बाबूजी। मोर जैसे बेटा ला अपन आप ला मिटा देना अच्छा है बाबूजी। अरे ये ते का करे बर जात हस बेटा? आज ते मोला का दिन देखाना चाहत हस जीतूलाल? बेटा, अरे बाप के अर्थी ह बेटा के कंधा में शोभा देथे जीतूलाल। आज ते जीते जी नौजवान बेटा के अर्थी एक बूढ़ा बाप के कंधा में लादना चाहत हस बेटा। नहीं बाबूजी। अतिक बड़ बोझ मैं सहन नहीं कर सकों जीतूलाल। अतिक बड़ सजा मोला मत दे बेटा। जीतूलाल, देख मैं जानत हूँ बेटा, ये सारी काम अनजाने में होय जीतूलाल। एमे तकलीफ तोला अवश्य होत हे बेटा, मगर तैं तोर बड़े भाई के पास जा, ओकर चरण छू के माफी मांग ले, तोर सारी अपराध दूर हो जाही। नहीं बाबूजी, मैं बड़े भैया कर नहीं जा सकूं बाबूजी। अरे मैं बड़े भैया कर अइसे का मुंह दिखाई लूं बाबूजी? जेन बड़े भैया ला अपन बाप समान मानो के हो बाबूजी। आज वो बड़े भैया ऊपर मैं हंटर बरसा परेंव बाबूजी। अरे हंटर बरसाए से पहिली हाथ टूट काबर नइ गिस होही? मैं बड़े भैया कर नहीं जा। देख बेटा, अइसन मत सोच जीतूलाल। तैं तोर बड़े भाई के दिल ल नहीं देखे हस बेटा। ओकर जो आत्मा हे वो गंगा जल के समान पवित्र हे जीतूलाल। लेकिन मैं गंदा नाली के कीड़ा हूँ बाबूजी, जे पवित्र गंगा ला अपवित्र कर देंव बाबूजी। मैं बड़े भैया कर नहीं जा सकों बाबूजी। नहीं बेटा, तैं अभी भी तोर बड़े भाई नहीं समझे जीतूलाल। तोर बड़े भाई एक साधु के समान हे बेटा, ओकर हृदय झांक के नहीं देखे हस जीतूलाल। ओकर जो हृदय वो एक अथाह समुद्र हे बेटा। देख जीतूलाल, तैं बचपन में मोर हर कहना मानत रहे, आज एक कहना अउ मान ले, तोर उद्धार हो जाही बेटा। अरे एक बार जाके तो देख जीतूलाल। ठीक है बाबूजी। भैया, ए भैया। अरे मैं तो तोर सामने खड़े होए के काबिल भी नहीं हूँ मोर भाई, लेकिन कथे भैया, तोर आत्मा गंगा जैसे पवित्र हे कथे मोर भाई। तोर हृदय अथाह सागर हे कथे भैया। भैया, जेन बचपन में मोर मया दुलार देत रहेस मोर भाई, आज भी मया दुलार ए तोर छोटे भाई बर होही भैया। तैं तोर भाई ला तोर चरण में जगह दे दे भैया। अपन ए छोटे भाई ला तोर चरण में जगह दे दे भैया। भाई ला ते कतको दुश्मन समझे। काम आथे सुख दुख मा परिवार गा। तोर जगह मोर पैर में नहीं हे भाई, तोर जगह तो मोर हृदय में हे। पापी अगर अपन पाप के प्रायश्चित करथे जीतूलाल, ओला पापी नहीं कहे जाए। अगर सुबह के भूला अगर शाम के घर में वापस आ जाथे मोर भाई, ओला भूले नहीं कहे जाए। तैं तो मोर हृदय में हमेशा बसे हस अउ हमेशा बसे रहे। चल भाई, अंदर चल। हेमंत के बाबू, मोर से बहुत बड़ा गलती होगे वो। आज के बाद ऐसे दूसर गलती कभू नहीं करूँ हेमंत के बाबू। ए पापी ने तोर के माफी भी नहीं मांगा। ए पापी ने एक बार तो माफी दे दे हेमंत के बाबू। मैं तो चरण ला छूके माफी मांगत हूँ। जी तो चाहथे कि तोर गला दबा के मार देंव रे दुष्टिन, मगर अइसन काम भी तो नहीं कर सकों ना। अउ अइसे भी मरे हुए हे तेला मैं मार के का हासिल निकालूं? मगर हाँ, आज तोर मुंह ले हेमंत के बाबू, हेमंत के बाबू कहा सुन, कतना आनंद आत हे। ए अंदर आत्मा कतना गदगद होथे। हमेशा तैं मोला जीतू के बाबू, जीतू के बाबू कहा। ए दिल में सदा शंका लगे रहा। अउ ये बात ला तोला बार बार अवगत भी करांव कि देख भाई, काकरो घुरौनी में आके अइसे गलत कदम मत उठा देना, जेमे हमर ये स्वर्ग जइसे जो घर हे वो नरक न बन जाए। अउ आखिर तैं वही काम करे भाई, अपन सुधार सबसे बड़े सुधार हे। जब स्वयं होके अपन आप में अपन गलती ला स्वीकार करत हस, तो मोर डहर ले माफी हे। मगर यहू का तोर दोष हे भाई? कथे करमन की गति झीनी जाई, पुण्य करत पातक होई जाई। अरे तो सब हमर करम के भुगतना हे, हमर करम के भुगतना हम नहीं भोगबो, कोई दूसर थोड़े भोगही। मोर डहर ले माफी हे, चल अंदर। मैं जात हों दीदी, फागुन मांग के तोला तीजा ले लेगे रहूं बहिनी। अउ का करे बर रुकहूं? तेकर ले कट्टा इति सीधा निपानी निकलहूं। रुक मामा। अउ काबर रोकथस भांचा? अउ कतिक दिन ले रोकहूं तुंहला? अउ कतिक दिन ले रोकहूं तुंहर घर गा? अउ काबर मोर बोकरा हलाल करथस भांचा? एती चल मामा। जादा दिन रुकई काकरो घर अच्छा नोहे भांचा। एती आ बोलेंव ना। ये दाई, अपने जवान हो जी। ये दाई। ए खेल में तोला बहुत, आखिर ए खेल में तोला का मिलिस मामा? तोर बर मैं का करेंव? अपन हाथ में घाव करेंव। गानी कस बइला बंधा गे भांचा, चारों मुड़ा धंधा गे दादा। चुप कर मामा। अरे मैं तो तोला सगे मामा समझत रहेंव। हाय पर मैं तोर सगेच मामा भांचा। तोर दाई बड़े, मैं छोटे हों गा। मगर तैं शकुनी निकलेस मामा, शकुनी। मैं तोर कपिला मामा भांचा। कौरव अउ पांडव के युद्ध करा के कौरव के विनाश। नहीं भांचा। तोला तो ये खेल के अवश्य सजा मिलही मामा। तोला ये खेल के अवश्य सजा मिलही। नहीं, नहीं भांचा, मोला मत मार भांचा। कूद मामा, जितना चाहे कूद, ताकि तोला पता चले कि एक परिवार तोड़े से का होथे तेला। नहीं भांचा। एती आ मामा, एती आ मामा। जे कला नी मानना तू कला बदा बद मारता टोला गतर के। लगथे हंटर तोर सजा नोहे। नहीं भांचा। अरे तोर जइसे मामा ला तो ये दुनिया में जिए के कोनो अधिकार नहीं। मैं तोर पाँव परों भांचा। तोर जइसे मामा ला ये दुनिया से मिटा देना ही अच्छा। नहीं भांचा। बचा सकथस त अपन आप ला बचा ले मामा। बचा सकथस त अपन आप ला बचा ले मामा। सब कोई मिल के मोला बचा, मोर दाई हो। सब कोई बचाव दाई। बचाव दाई, बचाव। जीतूलाल, शांत हो जा मोर भाई। तोर जइसे भारत भूमि के वीर जवान ला अइसन काम करे शोभा नहीं दे मोर भाई। आखिर में हमर मामा जी हे, इही मामा जी अगर दुनिया में जिंदा रही, ते दुनिया ला सीख दिही के काम करे से का परिणाम मिलथे। क्रोध त्याग के शांत हो जा मोर भाई, शांत हो जा जीतूलाल। भांटो। ओए। भांचा मोर बंदूक में धुक दिही भांटो। अरे नहीं धुके रे। ते मोला कइसनो करके बचा ले भांटो। बाँच गेस रे, बाँच गेस। नहीं भांचा मोर गोली में धुक दिही भांटो। अरे नहीं धुके ना। मैं एके झन तोर सहारा हों भांटो। ओकरे सेती बचात हों। ते मोला कइसनो करके बचा ले भांटो। बाँच गेस, बाँच गेस, बाँच गेस। बाँच गेस। मोर खातिर ते भले मर जा भांटो। वाह। शांत हो जा भाई। वाह रे, ठीक है। मोला सिंह सवारी बनात हस रे। तेरे गधा नहीं तो। जे डहर नहीं, तिही डहर लुकाथे भैया, निकल जा। जगह देख के खुश रहे भाटो। वाह रे जगह वाला। छोटू लाल, ते बांच गेस। मोर रहत ले तोर भांचा अइसे गलत काम नहीं करे। तोला प्राण दान मिल गे, जीवन दान मिल गे, बाकी हाँ, जाके एक बार तोर भांचा के पांव पर के माफी मांग ले, तोर सारी अपराध दूर हो जाही। ये पुष्पराज कभी झुकेगा नहीं साला। झुकूंगा तो झुकूंगा, झुकूंगा। हाँ, वही कहा तुमसे। झुकूं। जा, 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 मत डरा, मत डरा। भाटो, ओए। ते मोला कइसनो करके बचा भाटो। कइसे करबे रे, अब सियान के फर्ज हो जाथे रे बाबू। अउ तोर सेती में बांचे हंव भाटो। हाँ, हाँ। ते मैं सोचे हंव। का सोचे हस रे? तोर बंदूक में थूकूं, नहीं, तोर दंडवत प्रणाम करहूं भाटो। तोर दंडवत प्रणाम करहूं। तोर विचार तो। ले, खुशी रह, खुशी रह, ले, उठ, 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 खुशी। ले जा, अंदर चल जा। हेमा। हाँ बाबूजी। जीतूलाल। हाँ बाबूजी। आज मैं तो बहुत बड़े अंधियार में फंस गेंव बेटा हो। का बात के बाबूजी? बात हे, जतना बेर ले हम सब परिवार एक साथ मिलेन ना, ओतना बेर ले तुम्हर साथ में लड़की मन ला देखथों। ये लड़की मन के बारे में मोला कुछ बता सकथो बेटा? बाबूजी। हाँ। बात अइसे हे बाबूजी। कइसे? जब भारत अउ पाकिस्तान के बीच युद्ध होइस हे ना, हाँ, हाँ। तो मुठभेड़ में लड़की के माँ पिताजी मर गे बाबूजी। ओहो। ये लड़की अकेली अउ अनाथ होगे बाबूजी। ये बोलथे कि मैं तोर साथ छत्तीसगढ़ जाहूँ, वहाँ जाके रोजी मजदूरी करके कमा खा लूँ बोलिस बाबूजी। तो साथ लेके आए हंव बाबूजी। अच्छा करे बेटा, अच्छा करे जीतूलाल। देख, काश जाने अनजाने में तोर या तोर नौजवान से बहुत बड़े भूल होय बेटा। जेमे एकर निर्दोष माँ बाप मारे गे, एमे तुमन बहुत बड़े पाप लगे जीतूलाल। अउ ये पाप के प्रायश्चित करे के एक उपाय बतात हंव बेटा। का उपाय हे बाबूजी? ये लड़की के सूना मांग में मैं सेंदूर देखना चाहत हंव जीतूलाल। जइसे तोर आशीर्वाद बाबूजी। हेमंत। हाँ बाबूजी। तैं लड़की के बारे में कुछ बता सकथस बेटा? हाँ बाबूजी। बाबूजी। हाँ। ए माता रानी के पुजेरिन हरे बाबूजी। अच्छा। एकर भक्ति में वो शक्ति रहिसे। हाँ। जेकर से दुनिया ला मैं देखे के काबिल हों। ए मोला पढ़ा लिखा के नौ साक्षर बनइस। यहाँ तक बाबूजी, ए जो सरी जमीन जायदाद जो बिके हुए रहिस ना, ओला वापस लाए में एकरे हाथ हावे बाबूजी। ओहो, ए तो एक साक्षात देवी के मूरत हे बेटा। जइसे भी समझस बाबूजी। हेमंत। हाँ। तोर लिए दुनिया अंधियार रहिसे, तोला दुनिया देखे के लायक बना दिस। हाँ बाबूजी। पढ़ा लिखा के नौ साक्षर बना दिस। यहाँ तक के मोर हाथ से उतरे दौलत ला फिर से मोर हाथ में ला के सौंपे के प्रयास करिस। हाँ बाबूजी। ये तो एक साक्षात लक्ष्मी के स्वरूप हे बेटा। ये लड़की के सूना मांग में मैं सेंदूर देखना चाहत हंव हेमंत। का ये बुढ़ापा में, का ये बुढ़ापा में मोर आशा पूरा हो सकथे बेटा हो? बाबूजी, ये तोर आशा आशा नहीं रहय बाबूजी, बल्कि आज विश्वास में बदलही। आज दोनों भाई तोर चरण छू के अउ इही धरती माँ के धुर्रा ला उठा के ए लक्ष्मी के मांग में सिंदूर भरत हंव। खुश रह बेटा, खुश रह, खुश रह। मोला मार दिस भाटो। हाँ। ये दुनिया में का ठीक रहो भाटो। अरे, कइसे कर डरबे रे? तुंहर गाँव सुक्खा तरिया म कूद के मर जाहूँ। हाँ, इहाँ तो लाइक तरिया तो नहीं हे रे। हम सरपंच ला बोल के कोड़वा लेबो। वाह। अरे बाबू, देख, वइसन गलत कदम मत उठा रे, बहुत बड़े अपलोक हो जाही, अधरम हो जाही। तेकर ले आ, कहांचो मत जा। नहीं आंव यार। अरे आ ना रे। नहीं आंव, कहि देंव ना। अलकरहा पानी वाला हस। मैं निपानी वाला हूँ यार। अच्छा, निपानी वाला हस, ओकरे सेती पानी ते हे। छोटू लाल, देख, लइका जात हे, लइका जात मन कुछ गलती कर भी दिस होही, तो ओकर सेती मैं माफी मांगत हंव। अरे यार भैया, अरे आ गा, आ, आ, आ। लट्टे पटेल से माने हंव, मैं ले दे कहात हंव मैं, हाँ, मैं बिकट पानी वाला हंव। ले देख, महा मुश्किल में मैं जात हंव, मैं कहाँ जात रहेंव, कहाँ, मोर खुद ला पता नहीं रहिस। ले देख जात हंव मैं, हाँ, मैं एकदम भुसेलहा टाइप के हंव। ले देख मान के जात हंव मैं, हाँ, लट्टे पटे लहुट के जात हंव। काला नहीं आबे रे बाबू, कुकुर गंगा चल दिस, बदरी कोन चाटही रे? हाँ। भांचा मन के जूठा पतरी ला मैं नी चाटहूँ भाटो, त ते थोरे चाड़बे जी। हाँ, हाँ, सही बात हे। का हे भांचा भतरा गंगा गोदावरी, अउ ओकरे जूठा म ओकरे चरण में तरन तो हे नहीं भैया, वो कहाँ दुनिया में घूमे जाबे, गंगा गोदावरी दर्शन करबे। हाँ। छोटू लाल। ममा ससुर, नहीं ते कुरा ससुर। नी रोथों। हाँ, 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 हाँ। अरे, छोटू लाल। का हे? यहाँ तोर बैग में लुगरा दिखथे। हाँ। हमर घर कहींच नहीं मिले त तोर दीदी के लुगरा ला धर के भागत रहे का रे? नहीं का। त ये कैसे बैग में आ गे रे? ले रहेंव। अरे वाह, कब के बने जाने बर ले डरे रहे रे? ते हॉस्पिटल में रहे तब के। कैसे रे? सियान मन कथे, हाँ। ससुराल में कुछ हो जाथे, ते मइके लुगरा लानथे कहिके। मैं तोला हॉस्पिटल में पड़े देखेंव। का सोचे? का ठिकाना भांटो के कहिके। हाँ। दू ठो लुगरा ले गए रहेंव भांटो। वाह रे चतरा, अच्छा चतरा चले रहे रे। हाँ, भांटो तो अस्पताल में भर्ती हे, का ठिकाना, बांचिस ते बांचिस, कोई नहीं बांचिस त। अभी असन हाथ में पैसा हे, दू ठन लुगरा धर लेथों, एक ठो दीदी ल पहिरा दूं, एक ठो भांटो ल ओढ़ा दूं, एक सोचे रहबे ना। एला ते कहत हस भाई। अच्छा, ते नहीं कहत। हाँ। हाँ, ये तोर सोच हे। देख छोटू लाल, हम ऐसे काकरो बिगाड़ नहीं करे रहेन ना, भगवान हमला जैसे तैसे राख दिस हे। तभे मोर दोनों लुगरा बांच गिस भांटो। छोटू लाल, काबर अबिरथा जाए, तेकर ले इही लुगरा में बहू मन के मुड़ी ला ढांक डार। दे, इही लड़वा जलवा ले रहेंव। नहीं रे, बने। छिटी बूंदी ला। हाँ, हाँ, हाँ। टेरी काट के हरे। बने हे, एक एक खूंटी के एक एक कलर में हे। हाँ, एक एक कलर में हे। ये बहू, ये देखो दिया हो, कलेचुप बैठो, मैं हा तोर मामी ससुर हों दाई। ससुर हों दाई, मामा ससुर के छोड़ दे, बेईमान मामी ससुर लगा। हाँ, हरों ससुर तोर मामा। ये दे, हलवा जलवा देथों। ए आय बाय हेरहू, अउ एला पहिरहू, ले उचहू, बिही डहान खुचहू। ए बड़की माँ, सुनो तो, ए देखो दिया तो, कलेचुप बैठो तो, ममा ससुर का बने सकेल के बैठे दा। ए, कहाँ का डर के? भांचे बोल तो छुकुन डाल दे। छुआ गे? देख तू लंग गे, अरे बन गे तो बन गे। नी तो कर मुड़ी फूट जाती, तेऊ देखो देखो हो जाती। का? एक ठो गलती कते नहीं हे, दूसरा गलती झापा गे रही सब। अब मर जाऊं तब ले नहीं छुओं भांटो। बिल्कुल नहीं छूना हे। मैं वो छुबे नहीं करवा। हाँ, हाँ, हाँ। ये भांटो, हैं? एक करू चा दिया। वाह। ले। अरे वो खुद ऊंचे। तोला बिल्कुल अगर तीरे में नहीं आना हे ना, मैं बता दूं। ले, तीरे में नहीं आ। हाँ। धोखा से आ जाऊं, समझ जाऊं। हाँ। नहीं, नहीं आऊं कथों गा। ये दलवा जलवा ओढ़ात हों। देखो दाई, मैं तुमला बिक्कट तपे हों। सरापा बखाना देखो ही, ते नदिया नरवा, तरिया डबरी में सरापा बखाना मत दू दाई। सरापा बखाना देखो ही, ते घर में बखानहूं, उहू का कोनो नी रही ता। ले ऊंचो तो, इही डहान खुचो तो। छोटू लाल। भांटो। देख हमर गांव के हमर भैया मन, हमर बहिनी मन सब का कहाथे। का कहाथे? जे छोटू लाल हे घर ला बर्बाद करिस, ओला फिर से घर में राख ले। हाँ, हाँ। और एकर आदत खराब हे, कभी न कभी ये घर ला बर्बाद कर सकथे कहिके। हाँ। मोला विश्वास हे, मोर घर के परिवार ला विश्वास हे, हाँ, कि छोटू लाल धक्का खाए हुए आदमी अब दोबारा अइसन गलत काम नहीं करे कहिके। हाँ। यहू मन ला विश्वास दिला दे भाई, ताकि यहू मन ला विश्वास हो जाए। ये तिरंगा झंडा छोटू लाल, हाँ, हाँ। एकर कसम खा के कह दे कि आज से अइसन गलत काम नहीं करों कहिके। काबर? ये तिरंगा झंडा लहराइस कब? हाँ। जब हमर देश अंग्रेज के गुलाम रिहिस, ओ समय पूज्य बापू महात्मा गांधी जी अउ अन्य शहीद नेता मन मिलके अंग्रेज ला दूर भगाइस, तो इही झंडा ला लहराइस। हाँ, हाँ। ओइसने किसम से जब पाकिस्तान के दुश्मन हमर हिंदुस्तान ला अपनाए बर चढ़ाई करिस, तो हमर जीतू लाल जइसे नौजवान अउ अन्य ओकर साथी मन मिलके पाकिस्तान के दुश्मन ला दूर भगाइस, तो इही झंडा ला लहराइस। हाँ, भांटो। कथे केसरिया मल भरने वाली सादा है सच्चाई। सच्चाई। हरी रंग है हरी हमारी धरती की अंगड़ाई। जे तीनों रंग ला बीच में अशोक चक्र समेट के रखे भैया। हाँ, हाँ। ई हमर देश के एकता और अखंडता के निशानी हरे छोटू लाल। हाँ। एक रे कसम खा के कह दे कि आज से अइसन गलत काम नहीं करों कहिके। भांटो। हाँ। ये तिरंगा झंडा के कसम खा के कहत हों भांटो। हाँ। कि आज के बाद अइसन गलत काम नहीं करों। बिल्कुल हाँ। ध्वजा विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा। बोल भारत माता की जय। तिरंगे झंडे की जय। महात्मा गांधी की जय। ये लहराबो गा तिरंगा। लहराबो छोटू लाल, लहराबो। ये लहराबो जे तिरंगा। ये भांटो। ओए। लहर लहर लहराबो तिरंगा। लहर लहर लहराबो। लहरा जो गा तिरंगा। लहर लहर लहराबो तिरंगा। लहर लहर लहराबो। गांधी बाबा के सपना ला। गांधी बाबा के सपना ला। जगह जगह लहराबो तिरंगा। बोल भारत माता की जय। तिरंगे झंडे की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। ये भांटो। लहर लहर लहराबो तिरंगा, लहर लहर लहराबो। लहरा जो गा तिरंगा, लहर लहर लहराबो।